जेनका जेनका जय होवत हे, एक बार जोरदार दोनों हाथ उठा करके पूरा तरन्नुम के साथ बूढ़ा देव के भी जयकारा लगाबो, हमर पुरखा देवता के जयकारा लगाबो, छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगाबो। तैयार? हव में थोड़ा दम नहीं लगा। मैं भैरा हूँ, मैं बनेच भैरा हूँ। छत्तीसगढ़ महतारी की। मैं एक झन के हाथ ला देखत हूँ। छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। बूढ़ा पेंता, बूढ़ा पेंता, बूढ़ा पेंता। अदृश्य सत्ता के रूप में विराजमान सम्माननीय सोहन पोटाई जी, सम्माननीय नवल सिंह मंडावी जी, हमर भाई सम्माननीय शहीद सुनील यादव जी, अउ ये मंच में, मंच के आगू में बैठे भविष्य के विधायक मन, सांसद मन, मंत्री मन, मुख्यमंत्री, अउ प्रधानमंत्री मन। अउ मोर डेरी बाजू में बैठे राष्ट्रपति मन। आज ये तिहार ला देख के, कांसा अर्पण महाउदीम ला देख के, जब हमर मन गदगद हे, त सोचव हमर पुरखा राजा राय सिंह जगत के मन कतका गदगद होही, कतका आनंद। राजा राय सिंह की! राजा राय सिंह की! मैं सम्माननीय हमर पुरखा, हमर बूढ़ा देव लक्ष्मण मस्तुरिया जी के चार लाइन से अपन बात के शुरुआत करहूं। अउ आज के ये वातावरण ला देख करके ये ओकर रचना एकदम फिट बैठत हे। कोन किथे माटी के मनखे, कोन किथे माटी के मनखे, जागे नइये सूते हे, जब जब जुल्मी मूड़ उठा हे, तब तब बारूद फूटे हे। कोन किथे माटी के मनखे, जागे नइये सूते हे, जब जब जुल्मी मूड़ उठा हे, तब तब बारूद फूटे हे। अउ एक न एक दिन, एक न एक दिन ये माटी के, एक न एक दिन ये माटी के पीरा रार मचाही रे, नरी कटाही बैरी मन के, नवा सुरुज फेराही रे, नवा सुरुज फेराही। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ये जोश, सर्व आदिवासी समाज के होश, ये दोनों मिलके एला मोला अलग-अलग नहीं करना चाहिए। वस्तुतः हमन सब आदिवासी अन अउ हमन सब छत्तीसगढ़िया अन, एला अलग-अलग करे के जरूरत नहीं है, ये मिंझरे हुए हैं। ये जोश ला देख के, ये होश के साथ में बैठे हमर डॉक्टर साहब मंच बनवा हे, तेनो रहचिक रहचिक करत हे, कटकिट कटकिट करत हे। जब मंच कटकटावत हे, त मोर सेनानी मन कतका कटकटावत हे, एकर अंदाजा लगाए जा सकथे। अभी हमर सबो बहुत झन भाई बहिनी मन के सम्मान होइस। अउ आज मोला दूसरा घांव आनंद आइस, जब हसदेव जंगल से मोर गिरफ्तारी होइस, मैं सरकार ला धन्यवाद देथंव। कोन जनी जियत जियत प्रधानमंत्री, मुख्यमंत्री बन पाहूं कि नहीं बन पाहूं, तेकर ठिकाना नहीं हे, लेकिन एकर पहिली जब हसदेव जंगल से मोला गिरफ्तार करिस हे, तो राष्ट्रपति अउ प्रधानमंत्री के काफिला से बड़े काफिला मोर रहिस। अतका पन तो देश में बइठे प्रधानमंत्री अउ राष्ट्रपति मन आनंद नइ ले, जतका अमित बघेल ला सरकार देवा हे। अउ जेल से निकले के बाद छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन जेन ढंग से, भाव से सम्मान करिस अमित बघेल के, तो ये अमित बघेल के सम्मान नो हे, छत्तीसगढ़ महतारी के सम्मान हे, छत्तीसगढ़ियावाद के सम्मान हे। बहुत जोर ले बहुत चर्चा होवत हे। मैं कुछ ये कार्यक्रम के विषय में बताना चाहत हूं कि ये कार्यक्रम का हे। मैं पूछना चाहत हूं सदन से, ककरो मन में संशय हे का कि बूढ़ा देव कोन हे? बहुत झन के मन में संशय, बहुत झन कहत भी रहिथे मोला, बूढ़ा देव अउ कांसा के संबंध का हे, ये बात ला भी हमन ला जानना चाहिए। बूढ़ा देव वो हे, हमर जियत बूढ़ा देव बइठे हे दादा अरविंद नेताम जी, इही हमर पुरखा मन जब चल देथे दुनिया ले, त उही मन ह बूढ़ा देव हो जथे, उही मन ह कुल देवता हो जथे, उही मन ह पुरखा देवता हो जथे। ये हरे बूढ़ा देव। दो तीन चीज ला मैं ध्यान आकृष्ट करना चाहत हूं आप सबके। जब हमर बेटी के हम बिहाव करथन, दाई ददा कतको अमीर से अमीर रहय, कतको गरीब से गरीब रहय, छत्तीसगढ़ के संस्कृति हे, वो टेलीविजन दय चाहे मत दय, अपन बेटी ला फ्रिज कूलर दय चाहे मत दय, रेडवा दय चाहे मत दय, मोटर फटफटी दय चाहे मत दय, लेकिन छत्तीसगढ़ के संस्कृति में दाई ददा मन अपन बेटी ला कांसा के पांच ठी बर्तन देथे, जेला पचहर कहे जाथे। ये संस्कृति हे छत्तीसगढ़ के कि कांसा के मान का हे। अपन करेजा के कुटका अपन बेटी ला कोई चीज देथे बाप महतारी मन, तो फोकली नहीं दे, बड़ा मजबूत चीज देथे। अउ छत्तीसगढ़ के संस्कृति में, छत्तीसगढ़ के संस्कार में सर्वाधिक मजबूत धातु सोन, चांदी, हीरा, मोती नो हे। सबसे मजबूत धातु, सबसे शुद्ध धातु यदि कोई हे तो वो कांसा हे। अउ वही मजबूत धातु से छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन कुल देवता, अपन पुरखा देवता के मूर्ति सिरजाना चाहथे। विश्व के सबसे बड़े बूढ़ा देव के निर्माण करके स्थापित करना चाहथे। छत्तीसगढ़िया मन आंदोलन करत करत जेल जाथन, जेल से लौट के पेशी जाथन, लेकिन हमर मन के एको ठन मांग पूरा नहीं होय। परदेसिया मन आंदोलन करे के जरूरत नहीं हे। असली असली साड़ी ओमन खाथे, छत्तीसगढ़िया मन ला करौनी तक नसीब नहीं हे। एकर पीछू कारण का हे? ये कारण ला जाने के आवश्यकता हे। परदेसिया मन के पुरखा आज चौक चौराहा में सूरज नारायण के अंजोर में बड़े बड़े बने हुए हे, अउ हमर बूढ़ा देव, हमर पुरखा देव, हमर कुल देवता अंधियारी खोली में माढ़े हे। जेकर कुल देवता अंधियार में हे, तेकर आल औलाद के जिनगी में कइसे अंजोर आ सकथे? संभव हे? अउ हमन पूजा कब करथन? अपन पुरखा देवता, कुल देवता के दू घना चाउर के नवा खाना रहिथे त देवारी में, अउ गहूं के नवा खाना रहिथे त फागुन में, अउ बर बिहाव लग गे घर में तो मायन में पूजा पाठ करथन, तेकर बाद हमर कुल देवता धुर्राय पड़े हे, अंधियारी खोली म माढ़े हे। जरा कल्पना करो, यदि आपके बेटा आप ला अंधियारी खोली म धांध के तारा लगा दिही, तो अपन बेटा के प्रति आपके मया बाढ़ही कि अपन बेटा के प्रति घृणा बाढ़ही? हमन उही करेन छत्तीसगढ़िया मन, अपन कुल देवता ला अंधियारी खोली पठेरा म मढ़ा के रखे हन। अउ परदेसिया मन के कुल देवता ला देखा, मोला सुरता हे दादा, अरविंद दादा, मोला सुरता हे, पहिली अग्रसेन चौक बनिस, देखो कइसे मतलब समृद्धि आथे ओकर मन के। पहिली अग्रसेन चौक बनिस, ओकर बाद महाराजा अग्रसेन होगे, अभी भगवान महाराजा अग्रसेन होगे। एमन अपन पुरखा मन ला कइसे सम्मान करथे, अउ हमन ह अंधियारी खोली में। मोर पिताजी पढ़िस रविशंकर विश्वविद्यालय में, ओकर बाद मोर बड़े भैया पढ़िस पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय में, ओकर बाद मैं पढ़ेंव पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय में। कइसे मन अपन पुरखा के मान गउन करथे, हमन ह का करत गा तोर सियनहा? अरे डोकरा बीड़ी पीथे रोज गा, खोसर खोसर खांसथे। ये संस्कार छत्तीसगढ़िया मन के नोहय। अगर छत्तीसगढ़िया मन के कोई संस्कार हे, त अपन पुरखा ला देवता माने के संस्कार हे, पूजा करे के संस्कार हे, पैलगी करे के संस्कार हे। अब ओकर पुरखा मन सूरज नारायण के अंजोर में हे, तेकर सेती ओकर मन के चेहरा म अंजोर हे। हमर मन के पुरखा देवता अंधियार में हे, तेकर सेती हमर मन के जिनगी अंधियार हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना संकल्प करिस कि अइसे काय कारण हे यार, सोचिस, अइसे काय कारण हे कि अतेक बुता करथन, सर्व आदिवासी समाज सरलग आंदोलन करत हे, अउ कतेक साल हो गे? सन 47 के बाद 50 में संवैधानिक अधिकार मिलिस हमन ला। अपन संवैधानिक अधिकार पाए खातिर हमन ला धरना प्रदर्शन आंदोलन करे ल परत हे। पांचवीं अनुसूची लागू करो कहिके आंदोलन करे ल परत हे। हमर आरक्षण ल बचाओ कहिके आंदोलन करे ल परत हे। अरे, अतका दुर्दशा हो गे हे, हमर महतारी भाषा में हमन ला पढ़ा दव कहिके आंदोलन करे ल परत हे, लेकिन ये निकम्मा सरकार के आंखी नहीं खुलत हे। अउ सरकार निकम्मा नो हे, हमन निकम्मा हन, हमन निकम्मा हन। सियान मन ला जब पूछबे, घर में सब बने बने गा, लेकिन मोर बाई फिसिर फिसिर करत रहिथे, दाई खटिया में परे हे, बाप अस्पताल में हे, नोनी खांसत खोंखत हे, सबो ठीक रहिस, तभो ले दवा पानी कर डरेंव, ठीक नहीं होवत हे। त जुन्ना सियान मन का कहय, सुरता करो। मैं जुन्ना आदि काल में ले जाना चाहत हंव आप सबला। बड़ा मॉडर्न युग बने हन, दतकी दतकी पैंट पहिन के बड़ा भारी मॉडर्न बन गे हन। थोड़कन गिटपिट अंग्रेजी बोल दी, I love you कहि दी, तहन अंग्रेज। हमर जुन्ना संस्कृति ला जाने लगही। हमर सियान मन का कहय, बाबू, दवा करत हच, बने करत हच, थोड़कन देख ले, तोर कुल देवता ह रिसाय त नहीं, ओकर मान गउन कर ले। अउ छत्तीसगढ़िया मन आज तक अपन कुल देवता के मान गउन नहीं कर पाए, एकर सेती हमर मन के दुर्दशा हे। 74 साल बाद भी संवैधानिक अधिकार नहीं मिले। बताओ, का कारण हे? का हमर मन के परिश्रम में कमी हे? हमर मन के नियत में कमी हे? काय चीज में कमी? कमी काय चीज में? जांगर रोज पेरत हन। हमर महतारी एक ठिन हाना बताथे, भौंता भौंता गुड़ खाए चांटा चांटा। माने कतको बड़े बड़े पहाड़ रख दे गुड़ ला, वो खा डरथे, लेकिन पातरे दुबर रथे चांटा हा, हाथी नहीं बने। वही स्थिति छत्तीसगढ़िया मन के। हकन के आंदोलन करत हन, हसदेव जेल जंगल के आंदोलन करे, 6-6 महीना जेल जाथन, धरसीवा में आंदोलन करे, 97 दिन जेल जाथन। हमर डॉक्टर साहब 6 महीना 6 दिन, हमर जिला अध्यक्ष 6 महीना 6 दिन, हमर ये दे कोरबा के भाई मन बैठे हे, 6 महीना, कतको महीना जेल गे हे, तेकर बाद भी काबर नहीं होवत हे? एक ठन चीज होइस हे, जोहार छत्तीसगढ़ दोनों सरकार लिखत हे। पहली छत्तीसगढ़िया कहाय म लाज लागे, आजकल छत्तीसगढ़िया बने बर परदेसिया मन सबसे आगू खड़े हे। भले टांग टुरू छत्तीसगढ़ी बोलही, लेकिन छत्तीसगढ़ी बोले के कोशिश करथे। तो हमर दुर्गति के पीछू कारण का हे, एला शोध करिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना। तो ये बात निकल करके सामने आई कि जब तक कुल देवता रिसाय रही, जब तक पुरखा देवता रिसाय रही, जब तक बुढ़ा देव रिसाय रही, कतको आंदोलन, धरना, प्रदर्शन करना, कुछ होने वाला नहीं है। तब छत्तीसगढ़िया क्रांति सेना कासादान महाउदीम के यात्रा निकालिस। ये दूसरा चरण। एकर पहली चरण में माटी सकेलेन, तो बहुत झन मन पूछे लगिस कि काय करत हव तुमन गा? हम कहेन छत्तीसगढ़िया मन के पूंजी सोन चांदी हीरा मोती नो हे। छत्तीसगढ़िया मन के यदि कुछ पूंजी हे तो वो हमर माटी हे, हमर महतारी हे, हमर छत्तीसगढ़ हे। उही माटी ला सकेले के कोशिश छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे। आप ला जान के आश्चर्य होही, जब सरकार हमर पहली माटी सकेले के काम बस्तर में करिस, तो हमर बस्तर के बस्तरिया छत्तीसगढ़िया भाई मन माटी चोरहा कहिके सरकार के ऊपर एफआईआर करे के काम करिस। अउ जब हम माटी मांगे बर गेन, तो देव ठाना के भीतर में खुसेर खुसेर के पूजा पद्धति से बैरा सिरहा मन अपन देव ठाना से एक एक मुठा माटी दिस। अउ आप सबके सहयोग से, छत्तीसगढ़ महतारी अउ बूढ़ा देव के आशीर्वाद से पूरा प्रदेश के गांव, हर गांव से माटी सकेल के पुरखा देवता के चौरा सिरजायन बूढ़ा तरिया में। एक साल पहली 18 अप्रैल के, आज 8 अप्रैल हे, बछर भर नहीं होय। उही दिन से संकल्प लीस, इही ठउर में बोल के गिस, हमर पेनवासी सोहन पुटाई दादा कहि के गिन, अमित, अवइया एक बछर के भीतर में विश्व के सबसे बड़े बूढ़ा देव के मूर्ति कांसा के बनाबो, सरकार संग दे चाहे मत दे। आज देखत हव कांसा के पहाड़ लगे हे। वो कांसा, कांसा का हे? जब मइके से कोनो चीज आथे, फेर मैं अपन महतारी के जिक्र करिहंव। महतारी हाना अब्बड़ कहिथे दादा। महतारी कहिथे, मइके के कुकुर अमोल। अगर ससुरार में कहूँ हावय अउ मइके के कहूँ कुकुर पहुंच गे, तो उहू भाई बरोबर मया करथे महतारी बहिनी। ये संस्कार छत्तीसगढ़ के। वो मइके से मिले कांसा, पचहर में टिके कांसा, अपन करेजा हेर के छत्तीसगढ़ महतारी के बेटी मन कांसा दे हे, बूढ़ा देव सिरजाए बर, पुरखा देवता सिरजाए बर, कुल देवता सिरजाए बर। ये सिर्फ कांसा नो हे, कांसा के संग में मइके के मया जुड़े हे, मइके के भाव जुड़े हे। ये कांसा के मूर्ति ला ककरो बाप में दम नहीं हे कि एला बने से रोक सके, छेंक सके। अउ हमर पूर्व वक्ता मन कहत रहिन हे, पुलिस अइसे करथे, बेचारा पुलिस हे भाई, पुलिस ला गारी देथव यार तुमन। अउ मोला एक झन पुलिस वाला बड़का अधिकारी आके कान में कहि के गिस, ईमानदारी में कहाथंव, पुरखा देवता के किरिया, लबारी नहीं मारत हंव। ओमन किहिस, हमन तुंहरे काम करत हन अमित भैया। मैं केहेंव टेंट ला उखाड़ के हमर काम करत हव, समझ में नहीं आइस। तो वो पुलिस वाला फुसफुसा के किहिस, अगर टेंट ला नहीं उखानबो, ये कार्यक्रम के विरोध नहीं करबो, तो वर्तमान के कांग्रेस सरकार गिरही कैसे? तुमन ला तो ना यार, संगी अउ दुश्मन के कीमते नहीं पता हे। बपरा मन तुंहर बर मेहनत करके रात दिन एक मई करत हे। फेर एक दिन किहिस, काय अपराध में मोला 6 महीना जेल भेजत हव पुलिस साहेब? ते समझत नहीं यार। ते जेल जाबे त छत्तीसगढ़िया मन गुस्सियाही, अउ छत्तीसगढ़िया मन गुस्सियाही ते सरकार ला लतियाही। बात ला समझव नहीं, बिचारा हमर संगवारी हे, तेला तुमन बइरी बना के राखे हव। ओमन कलेचुप हमरे बूता ल करत हे। मैं ये मंच से काली जतका पुलिस वाला भाई मन आय रिहिस, तेन मन ला धन्यवाद प्रेषित करत हंव कि अइसे ढंग से ओमन बूता करिस। अउ हमर भूषण भैया, यशवंत भैया, गिरधर भैया, डॉक्टर साहब, अउ तो हमर धीरेन्द्र भैया घलो कहत रहिस, जिला अध्यक्ष जी, भैया, ये देख रहे हैं, आज हवा तूफान आवत हे अउ काली कइसे होही? मैं केहेंव बुढ़ा देव, बात हो गे। जब तक तुंहर कार्यक्रम नहीं झरही, तब तक ऊपर डहर ले नहीं झरंव, ये बात ला बुढ़ा देव बताय हे। अउ पंडाल में बुढ़ा देव छेंकत रहेन, बताओ। बुढ़ा देव पंडाल में छेंक सकथे कोनो? हैं? अरे बुढ़ा देव तो प्रकृतिमय हे, एकदम खुला आसमान के नीचे। देखो बुढ़ा देव कइसे खुश दिखत हे एकदम। मोर बेटी बेटा मन आय हे, मोर ऊपर कांसा चघा हे, आशीर्वाद देवत हे। हमर शिवेन भाई फोन करिस, कहत रहे, भैया तोर संग फोटो खिंचा खिंचा के भागत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना में हाजिरी वाला काम नहीं हे। जेन रही तेन पाही, जेन रेंगही तेन जाही। अड़बड़ सेल्फी लीस, मैं थक गेंव। पताल कस पीच गोल देथे भाई। लेकिन ये मोर छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी के खुशी बर मैं पताल में सही पीच गोलाय बर तैयार हंव, सिल लोढ़ा म पिसाय बर तैयार। दाऊ जी सोचत हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कारवां ला रोक दूहूं। भोराम हे। अच्छा, मान ले जाए, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के उदीम ला बंद कर दिही, टोर दिही, फोर दिही। ये सदन से मैं पूछना चाहत हूं, इही मोर सबले बड़े अदालत हे, जनता के अदालत। ये जनता के अदालत से मैं पूछना चाहत हूं, क्रांति सेना ला खतम कर सकथे, ओकर तीर सत्ता हे, सरकार हे, का मोर बुढ़ा देव ला खतम कर सकथे? अउ दम हे, अपन सही में ओरिजिनल दाई के दूध पिए हे, तो हमर बुढ़ा देव सरकार ला खतम करके देखा। सरकार, तैं नेस्त नाबूद हो देबे। अउ अब की बार बुढ़ा देव सरकार, अब की बार, अब की बार, अब की बार। चार घो हेलीकॉप्टर काली एमएलए किंदरिस हे। अइसे लगा के देखत रहिस होही टिब्बू। कतका झन आहे, कोन हे? अउ ओला लगथे अमित बघेल के कार्यक्रम हे, गधा अच्छे का। अमित बघेल के हैसियत हे अतका नाने के? अरे, ये अमित बघेल के कार्यक्रम नो हे, ये छत्तीसगढ़ महतारी अउ बूढ़ा देव के कार्यक्रम हे। तेकर सेती मोर महतारी बहिनी मन इहाँ आए हे। राजनीतिक गोठ बहुत होही। अभी मैं केहेंव बूढ़ा देव सरकार तो सब कुलकुला गे। लागे दलिस कि नहीं, ये बार घलो चुनई होही सार। हमर अरविंद दादा एक बात ल बोलिस, बहुत अकन बात बोलिस, तेमा एक बात मैं कहना चाहत हूँ। दादा ल पैलगी करत हूँ, जवाब नहीं देवत हूँ। हमर अकबर राम कोर्राम जी भी बैठे हे। अपन जमीन बचाना हे छत्तीसगढ़िया मन ला। दादा, मैं आप ला वादा करत हूँ, जेन दिन छत्तीसगढ़िया मन अपन राजनीतिक जमीन बचा लिही, तेन दिन छत्तीसगढ़ महतारी के जमीन अपने अपन बांच जाय। हमर झाड़ीपुर से आए वो पाक, कहाँ के वो वन मंत्री परदेसिया, जतका अपन संगी मितान हे तेन मन ला सब ला खुसेरत हे। अउ हमर सेनानी ला 151, 107, 16 रटा गे। मैं वकील नो हूँ, जेल जा जाके जैसे बीमार पड़ के डॉक्टर बन जाथे दवाई खा खा के, वैसने हमन जेल जा जाके वकील बन गे। एकदम सिटल्ली धारा 151, 107, 16। हमर राम प्रताप साहू जी ला ओमा 15 दिन के जेल कर दिस। मैं केहेंव रई आ गे हे दाऊ तो, ते बासी खाए के लइक हो गे हे। ताजा तोला मिल नहीं सकय, अउ अवइया समय में छत्तीसगढ़िया मन तोला बासी खाए के लइक तक नहीं छोड़े। काली यही भारी झरफिर झरफिर पुलिस वाला मन, अउ एक गोड़ में एक गोड़ ला डार के मोर तीर बैठ गे। अउ कोन हे? सिटल्ली सीएसपी। सीएसपी से मोर जिला अध्यक्ष बात नहीं करे, धीरेन्द्र साहू, गजेंद्र वर्मा भाई। वो गरीब ला पता नहीं रहिस, ओला लगिस कि कोनो होही। हैं? लिए हो? मैं केहेंव, अभी तो लेवों नहीं भाई मैं। अरे नहीं, नहीं, मैं परमिशन की बात कर रहा हूँ। तब मैं केहेंव, महूँ उहीच कहत हों, ते आने समझ ले हो। मैं केहेंव, का परमिशन? का अनुमति? नहीं, यहाँ अतेक बड़ कार्यक्रम कर रहे हो तेकर। मैं केहेंव, तोर कलेक्टर ला पूछ जाके, अगर पढ़े लिखे कलेक्टर होही त, अउ तोर कमिश्नर ला पूछ नगर निगम के, कतेक दिन पहिली ओला चिट्ठी में लिख के दे हन। हमर विनोद भैया कहत रहिसे, छत्तीसगढ़ में अनुमति नहीं, सूचना के परंपरा हे। अच्छा, एक चीज बताओ मोला गा, लोकतंत्र में मालिक कोन हे? संविधान में का लिखा हे? लोकतंत्र में मालिक जनता होथे। अउ जेन मन ह मुख्यमंत्री, विधायक, सांसद, मंत्री बने, तेन मन कोन हे? हमन चुन के भेजेन तेन प्रतिनिधि। अउ कलेक्टर, कमिश्नर, पुलिस, सिपाही, एमन कोन हे? हमर बनिहार नो हे गा? ये पुलिस बनिहार, कलेक्टर बनिहार, कमिश्नर बनिहार, मालिक मन ला पूछथे, अनुमति ले हस का? अरे, तें हमर अनुमति लेके भीतरी में खुसरे हस का? हमर टैक्स के पैसा से तोर घर के चूल्हा बरत हे। गुंडई मत कर, नहीं छत्तीसगढ़िया क्रांति सेना से बड़े गुंडा छत्तीसगढ़ में कोनो नहीं। हम गुंडा आन, गुंडाधुर के औलाद आन, जेन हमर स्वतंत्रता के हनन करही, अंग्रेज समझ के कुटी कुटी काट देबो। स्वतंत्रता संग्राम सेनानी गुंडाधुर के औलाद मन जब मुड़ी उठाथे, तो अंग्रेजी हुकूमत के नाजायज औलाद मन ला अपन मुड़ी नवाए ले पड़थे। ये बात समझना चाहिए। मोर पुरखा राजा राय सिंह जगत के भुइयां 800 साल पहले, मोर 10 मिनट होइस, बता दो भैया ना। नहीं, अभी नहीं होए। हो गए का जी? नहीं होए, नहीं होए। 800 साल पहली राजा राय सिंह जगत ये बूढ़ा तरिया ल खनवाए रहिसे अपन जनता के निस्तारी बर। कोटरा तरिया ल खनवाए रहिसे, कोटरा मतलब हिरन मन के पानी पिए बर। वो कोटरा तालाब कब कटोरा तालाब हो जथे, अउ कटोरा तालाब से झूलेलाल सरोवर हो जथे। हमर पुरखा राजा राय सिंह जगत के कोड़वाए तरिया, बूढ़ा तरिया, जेन मन बूढ़ा देव ला नइ बर्दाश्त कर सकत हे, हमर पुरखा देवता ल नइ बर्दाश्त कर सकत हे, अपन घर में तारा लगाव, अपन प्रदेश वापस जा। अउ तुम सोझ बाय नइ जाहू, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना तुहर घर वापसी करे के बीड़ी झोंके हे। कइसे जाने? झोंके हे नहीं? काली बतावत रहिसे हमर सुरेंद्र राठौर भाई, ओ दिलीप मिलिसे तो पुलिस वाला मन परेशान रहिथे गा। काहे दिलीप भाई हवे? ओकर तस्मा नहीं चमकत हे तो महूं नहीं। कहूं एक झन पुलिस वाला काड़ी करी तो ओकर सात जनम के मैं बता दंव आप ला, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अइसने एक ठन सेनानी नहीं, सब्बो अइसने कीरा परे। जेन कहूं भिड़ गे, त ओकर पेट के पीला तक हिसाब लेथे। पांव परथे दिलीप मिरी के पुलिस वाला मन, कोरबा में पूछ लो, मैं लबारी मारत हंव। ये मन सब पुलिस वाला अइसे जोंगथे जाना माना, घर में संध्या बनिहार रथे नहीं गा, ओइसने जोंगथे भाई। अउ इही मन ठीक करथे, काबर कि नौकर चाकर के संग में अइसने व्यवहार होना चाहिए, तब नौकर चाकर मन सुधरथे। अउ दाऊ कहिथे हमर विरोध करथे। गिरधर भैया बैठे, बड़े जान उद्योगपति। गिरधर मडरिया जी, साहू जी नहीं भाई, वो तो नाराज हो जाही गिरधर भैया। भाई जब खंती खार ला जोत देवे कि कही गौंटिया, अउ आन कोती ल जोत दिही त मालिक किही कि नहीं किही? अभी डॉक्टर साहब किहिस कि छठ के छुट्टी नहीं, कमरछठ के होना चाहिए, चेटरी चंद के नहीं, चेतरई के होना चाहिए। त हमन भेजे हन ना ओला चुन के, कि हमन ला चुन के जनता बनाए हो? लोकतंत्र में मालिक कौन? प्रश्न करही जनता ह कि जेन ला चुन के भेजेन तेन प्रश्न करही? हिसाब किताब कौन लिही? 5 साल हो बर जात हे, हिसाब लेबो? ठीक से लेबो? देख लो, ज्यादा हिसाब लेहू तो निकल जही ओकर। रिहिस बात राजनीतिक दल के, राजनीति करे के, राजनीति करना हा कोई, हमर लोकेश्वरी बहिनी चल दिस का हवे? हमर ऋचा बहिनी, लक्ष्मी बहिनी मन खूब मेहनत करे हे, अउ हमर मन के बड़ा भारी 6 महीना के तेन में बिकट सम्मान करे हे। काय कर देन चर्राहट? 6 महीना के हन भाई, जिनगी के एवरेज अगर कहूँ जिनगी माने जाए, 70 साल मान लीन, 70 साल में 6 महीना निकाल दो, के परसेंट होथे? इंजीनियर साहब कहाँ है हमारे विनोद भैया? 70 साल में 6 महीना कतका परसेंट होही गा? कुछ बता सकत हो? मैं थोड़ा कमजोर हूँ, 1% तक नहीं होय, आधा परसेंट नहीं होय, 0.25% होथे। 0.25% अगर जिंदगी के जेल में चली दिए, तो बड़ा भारी चर्राहट कर डरे। अमित बघेल असन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पास 500 सेनानी हे, जेन मन छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर रोज जेल जात हे। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई मन ला प्रणाम करत हौं, जेन मन छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर, छत्तीसगढ़ियावाद बर, हमर पुरखा देवता बूढ़ा देव बर सरलग जेल जात हे। हमर बेमेतरा जिला के अध्यक्ष नीलेश साहू। नीलेश साहू। गिरा गया अभी। आज दिन भर जेल में बइठे। काबर? वो बूढ़ा देव पैलगी करे बर आवत रहिस त दाऊ ल थोड़ा पिरइस हे। मोला एक झन पत्रकार पूछिस, सरकार काबर बूढ़ा देव नहीं बनावय? ये सरकार ला बनाना चाहिए। हमर कुल देवता, हमर पुरखा देवता ला हमन नहीं बनाबो तो सरकार बनाही? नहीं, सरकार ला बनाना चाहिए। मैं कहेंव, सरकार के कुल देवता वो भूरी काकी हरे अउ वो पप्पू हरे। काकी एती मरिस, छत्तीसगढ़ में ओकर मूर्ति बनिस। काबर ओकर कुल देवता वो हरे। गलत कहिहूं त बताहू दादा, मैं डांड़ बोड़ी दे बर तैयार हूं। हमर कुल देवता, हमर पुरखा बूढ़ा देव, कोन सिरजाही? आय? दम नहीं हे यार। भात ल हकन के खाथव केहे बर थोकन यार। थोड़ा दबंगई से बोलो, सरकार तक आवाज जाना चाहिए कि अउ हमन बूढ़ा देव सिरजा सकबो, हमन बूढ़ा देव के स्थापना कर सकबो। जेन दाई के पेट ले पैदा होए हन, तेन महतारी ला हमर सुधरा सकबो, ओकर सम्मान बढ़ा सकबो। अरे वो सम्मानित हे, बस ओकर ठौर ह गड़बड़ा गे हे, ओला ओकर ठौर में मढ़ाए के बुता छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला करना हे, बूढ़ा देव ला स्थापित करना हे। अब ये 800 साल के इंतजार, हमर पुरखा देव, हमर बूढ़ा देव, हमर कुल देव 800 साल तक इंतजार करिस अपन स्थापना के। वाह रे निसमुड़ छत्तीसगढ़िया हो, तभे त कहीं नहीं मिलत हे। कतको खन लो। मोला एक ठन सुरता आथे किस्सा ये, इही तारतम्य में। शेर घेरी पइत राजा बने, तो पूरा जंगल भर के मन किहिन कि नहीं, ये पइत शेर ल नहीं चुनन जी राजा, ये पइत बेंदरा ल चुनबो। अउ बेंदरा ल चुन के राजा बना दिस। जइसे राजा बनिस, छेरी ओकर दरबार में जाके किथे कि राजा साहब, मोर लइका गंवा गे हे, खोज दे। अउ वो बेंदरा रहय तेन ये डारा ल वो डारा, वो डारा ल वो डारा, ये डारा ल वो डारा, आधा घंटा ले कूद फांद करिस। छेरी बपरी किहिस, कइसे करथस राजा साहब, मोर लइका गंवा गे हे, मोर लइका ल खोज देते। त बेंदरा राजा कथे, मोर मेहनत में कोनो मेर कमी हे, अब तोर लइका नहीं मिलत त मैं कइसे करूं? ये स्थिति हे हमर मन के। 800 साल, 800 साल के पीढ़ी निकल गे हमर पुरखा देव, बूढ़ा देव ला इंतजार करत। अउ दावा हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, जेन दिन कांसा के विश्व के सबसे बड़े बूढ़ा देव के मूर्ति स्थापित होही, अउ सूरज नारायण के अंजोर में जगमग जगमग चमकही, ये भुइयां के औलाद विश्व के कोनो कोंटा म रही, हमर बूढ़ा देव के चमक ओकर जिनगी ला चमकाही, ये बात के दावा हे। अउ मैं कहत हंव, जेन दिन हमर पुरखा देवता माड़ गे, तेन दिन आंदोलन, धरना, प्रदर्शन करे के जरूरत नहीं हे दादा। भगवान सिंह भैया, बी.एस. रावटे जी, जेन दिन पुरखा देवता बूढ़ा देव माड़ही, दूसरा दिन से सरकार छत्तीसगढ़िया के, उद्योग छत्तीसगढ़िया के, नौकरी छत्तीसगढ़िया के, ये देश मूल निवासी मन के उही दिन रजिस्ट्री हो जाही। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना का दावा है। अब आथन राजनीतिक गोठ। पत्रकार मन भी पूछत रहिस हे, "तैं चुनाव लड़बे का?" कहा। मैं कहेंव, "भैया, हमार तीर तो टिकट नहीं है।" "नहीं, टिकट तो भाई आप लड़हू तो कोई बात नहीं।" क्या हमन डब्ल्यूटी वाला है। और डब्ल्यूटी के जेन सफर हे, तेन ज्यादा आनंददायक होथे। जेन जवान लइका हे, तेन मन ला पूछ लो। खीसा म ढाई दे दस पैसा लिही नागपुर जाए बर, अउ डब्ल्यूटी में बैठ के जाथे टीटी छकाए बर। ये आनंद हे। का सही में राजनीति करना चाहिए छत्तीसगढ़िया मन ला? हसदेव जंगल के आंदोलन के लेल तो हमला नक्सली, धर्म परिवर्तन करइया, अउ एक ठन अउ काय? वामपंथी। देख भाई मन ला सुनता है। अर्बन नक्सल, बड़ा एक से एक शब्द निकलथे। जहां तैं छत्तीसगढ़िया मन के हित के गोठ करे, छत्तीसगढ़िया मन के हित में लड़े, तोर पुरखा देवता के बात करे, तहन वामपंथी हो जबे, नक्सली हो जबे। अउ मोला केहे रिहिस दाऊ जी हे, आज ये मंच से इजाजत चाहत हूं मैं मोर प्रदेश पदाधिकारी मन से। ये बात ल मोला आज नहीं कहना रहिस, लेकिन एकर ले बढ़िया अवसर नहीं मिल सके। ये सरकार केहे रहिस हे, अमित बघेल, ये सरकार के मुखिया केहे रहिस हे, अमित बघेल, बघेल के नाम में कलंक हे। मोर खानदान में आठ झन स्वतंत्रता संग्राम सेनानी भारत माता के आजादी बर जेल यातना भोगे हे। मुखिया जी, तोर खानदान में के झन स्वतंत्रता संग्राम सेनानी, तेला बता देबे पहिली। बघेल के नाम में कलंक कौन है? छठ के छुट्टी देवइया कि कमरछठ के समर्थन करइया? आयो लाल झूलो लाल। बड़ी पाबू। पापड़ पानी सही। आओ नहीं बाबा, आओ नहीं। मोर ख्याल से कोनो सिंधी भी आए होही। पाकिस्तान से आए हे, तोला रहे बर घर ठउर दे दे हे, तेकर मतलब ये नहीं ते हमर छाती में चघ जाबे। चघ सकत का? मालिक कोन? हमरे छाती में चघत। बड़ा भारी मुहिम चला रहा है सिंधी मन। हम ज्ञापन देंगे, धरना देंगे, प्रदर्शन करेंगे। वो हमर चंद्राकर भाई, का नाम है? सौरभ, सौरभ के खिलाफ में एफआईआर दर्ज करो। वो अमित बघेल पर भी लिखे रहिस। मैं कहेंव, मैं जेल में चल दूं, वापिस आहूं, तेकर बाद तुंहर डालडा का होही, तेला सोच ले। अउ जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पोस्टर वार चली, ये पाकिस्तानी मन कोन मेरन खुसरिस, गम नहीं मिली। सरकार मन ला सह देथे, तेकर सेती मुड़ में यक्की करथे। 80 साल के हो गए का वो नंद किशोर भैया? 81, देखत हे, 81 साल के जवान आदमी हा छत्तीसगढ़ी भाषा के माध्यम से पढ़ाई लिखाई करा सरकार कहत हे। भोमरा में नंगरा पांव किंजरत हे, फेर नंगरा की पर हे। उखरा पांव किंजरत हे। अब ठीक हे, उखरा पांव किंजरत हे, गली गली जात हे, अउ काय कहत हे, मोला राज्यसभा बना दे कहत हे, मोला विधानसभा के टिकट दे दे, लोकसभा के टिकट दे दे कहत हे। काय कहत हे? छत्तीसगढ़िया मन के मूल अधिकार महतारी भाखा में पढ़ाए के संविधान में हे। तेकर बर गली गली किंजरे ल पड़त हे। इहाँ उड़िया भाषा पढ़ा सकथे, इहाँ बंगला भाषा पढ़ा सकथे, इहाँ गुजराती भाषा पढ़ा सकथे, लेकिन छत्तीसगढ़ी भाषा पढ़ाए बर जांगर नहीं चलत हे। मैं फिर से पूछना चाहत हूँ ये सदन से, का उड़िया भाषा पढ़ के रिक्शा चलइया बनाना चाहत हे कि बंगला भाषा पढ़ा के मछली धरइया बनाना चाहत हे? तेला पहिली बता दे सरकार, कि अपन महतारी भाषा पढ़ा के कल्पना चावला अउ एपीजे अब्दुल कलाम बनाना चाहत हे, ये बात ला बता दे। सन 1885 में छत्तीसगढ़ी के व्याकरण के निर्माण होय। आप सब ला जान करके, पता नहीं जानथो कि नहीं जानो, मैं नहीं जानों। अउ सन 1920 में हिंदी के व्याकरण बने हे। जुन्ना कोन? छत्तीसगढ़ी। अउ अपन प्रमाण पत्र में लिखित रूप से अपन महतारी भाषा ला हमन बदले हन। महतारी भाषा हिंदी लिखे हन। हमर दाई आज तक हिंदी नहीं बोले, हमर महतारी आज तक हिंदी नहीं बोले। ओकर पेट भीतरी ल हम छत्तीसगढ़ी सीखत सीखत जब अपन दाई के दूध पिए हन, तब हम छत्तीसगढ़ी सीखेन। एला कहिथे महतारी भाषा, महतारी भाषा छत्तीसगढ़ी। वही भाषा में पढ़ाई लिखाई बर सरलग आंदोलन करत हे। एकर सेती कहिथंव नंदकिशोर भैया, अब ना पार्टीवादी, ना दिल्लीवादी, अब माटीवादी, महतारीवादी, मनखेवादी, छत्तीसगढ़ियावादी मुख्यमंत्री बनाना हे, छत्तीसगढ़ियावादी सरकार बनाना हे। ओकर बाद कोनो ला आंदोलन, धरना, प्रदर्शन करे के जरूरत नहीं हे। लेकिन एक बात मैं बहुत स्पष्ट कर देना चाहत हूं, अब मोर 10 मिनट पूरा हो गया। छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन हे। गैर राजनीतिक संगठन राजनीति नहीं करय, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना जइसे बिना पंजीयन के ये संगठन हे, वइसने बिना पंजीयन के अपन छत्तीसगढ़िया मन ला विधानसभा अउ लोकसभा में पठोय के काम करही छत्तीसगढ़िया क्रांति। छत्तीसगढ़ियावादी खोज खोज के विधानसभा में पठोय के काम करही। अउ मोर दावा हे, एक झन सांसद अउ एक झन विधायक दिल्ली ल हलाय बर छत्तीसगढ़ के एक छत्तीसगढ़ियावादी सांसद पर्याप्त हे अउ दिल्ली ल हलाय बर एक छत्तीसगढ़ियावादी विधायक पर्याप्त हे। चुनई लड़े बर बहुत झन कथे पइसा लगथे। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई बहिनी मन से पूछना चाहत हंव, इहां जुरियाय मोर समाज के बहिनी भाई मन से पूछना चाहत हंव, कांसा ले बर के पइसा खर्चा करे परिस? सिर्फ नीयत साफ होना चाहिए। अगर सही दिशा में ईमानदार प्रयास करे जाए, तो ये दुनिया में कोई चीज असंभव नहीं हे। अउ पइसा वो मन ला लगथे, जेकर मन के वोट नहीं हे। परदेसिया, सिंधी, पंजाबी, गुजराती, मारवाड़ी, राजस्थानी, बिहारी, काबर छत्तीसगढ़िया मन के वोट ला बिसाना हे, तब पइसा खर्चा करे लगथे। लेकिन जब छत्तीसगढ़ियावादी मन मैदान में आही, त हमन ला पइसा लागही? एक नोट, एक वोट, बन गे छत्तीसगढ़ियावादी सरकार। 71 सीट छत्तीसगढ़िया मन दिन, बघेल के नाम में कलंक अमित बघेल। 71 सीट छत्तीसगढ़िया मन दिन, तीन ठी राज्यसभा सांसद, एक पंजाबी, एक बिहारी एक यूपी। कोन हे कलंक? त ये कलंक ला 2023 के चुनई में निपटाबो। दम नहीं है। त चलो संकल्प खई, जैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना विश्व के सबसे बड़े कांसा के बूढ़ा देव के मूर्ति हमर पुरखा राजा राय सिंह जगत के कोड़वा तरिया में स्थापित करे के संकल्प ले हे। आज एक संकल्प अउ लीन, बूढ़ा देव ला साक्षी मान के कि अवैया 2023 के चुनई में छत्तीसगढ़ियावादी सरकार बनाबो, छत्तीसगढ़ियावादी मुख्यमंत्री। चालू हो गया है। किरिया खाबो? पक्का? देख लो। फेर किरिया खाए बर तो नहीं माना तो आने कोती ला आंख देथे कुछ। फेर हमर बूढ़ा देव बड़ा खतरनाक हे। चोखी चोखी वो बाना रखे रहिथे, बाना। मढ़ाए भर के देरी, अपने अपन अंदर हे। अरे मोर हाथ उतरा गे रे भाई। छत्तीसगढ़ियावादी सरकार बनाबो, छत्तीसगढ़ियावादी मुख्यमंत्री बनाबो, राजकाज करबो। 90 ठन विधायक इहाँ बैठे हे, 11 ठन सांसद इहाँ बैठे हे, पाँच ठन राज्यसभा इहाँ बैठे हे। जिला जनपद ला छोड़ी दो, बहुत हे। त आओ आज किरिया खैन, अब ये संकल्प के साथ एक बात वो कहना चाहत हूँ, जेन हमन ला कांसा चाहिए रहिस, वो कांसा नहीं मिले। काबर नहीं दे, तेकर सेती नहीं मिले, ऐसे नहीं है। सीमित साधन रहिसे, सीमित समय रहिसे, हम नहीं पहुंच पाएन, तेकर सेती नहीं मिले। तो आप सब ल मैं यहाँ बात बताना चाहत हूँ, आज हमन अपन कांसा जतका आए हे यहाँ, तेला हमर मूर्तिकार भाई ल सौंपबो, वो टघला के कांसा बनाही। सोन चांदी घलो ये कांसा दान महाउदिम मिले हे। जेन भाई बहिनी मन ये कांसा दान करे हे अउ सोन चांदी दान करे हे, ओकरो मन के सम्मान में जोरदार ताली बजा दो। ये कांसा ला आज सौंपबो अउ दूसरा चरण के काम पूरा करके तीसरा चरण में आबो अउ हमर प्रदेश रथ पूरा 36 जिला में, प्रत्येक जिला में 3-3 दिन के समय दिही, पूरा 108 दिन फिर से कांसा दान महाउदिम के अभियान चलही। कोन कोन संग दिही? मतलब विश्व के सबसे बड़े बूढ़ा देव के मूर्ति की स्थापना होही, होही अउ होही। 108 दिन, 35 दूनी 3 बरोबर 108। वो दिन कैलकुलेट कर रहे हैं, ज्ञानी नहीं हो। बहुत जोर ले आप सब ये कार्यक्रम ला देखत। अच्छा, एक बात अउ, बहुत रोके छेके के कोशिश करे हे सरकार ह। जाना माना हमन नक्सली सकलावत हन कि हमन आतंकवादी सकलावत हन, तैसे कस। हर जगह में बैरिकेड लगाए, महासमुंद जिला के भाई बहिनी मन आवत रहिन हे। कार्यक्रम निरस्त हो गया है, वापिस जाओ कि भेज दीजिए। हमर कवर्धा जिला के मन ला छेके, वो तो हमर बालोद जिला के जाबाज सेनानी मन रहिस हे, पुलिस ला हुमेल के यहाँ तक आए हे। जोरदार एक बार और ताली हो जाए। मैं एक ताली और चाहत हूँ। ये जेन टेंट लगाने वाला लइका हे, तेन छत्तीसगढ़िया लइका हे। हमर शुभम पटेल, वो लइका रात भर मेहनत करिस, पुलिस उझारे के कोशिश करिस, बड़ा चालाक छत्तीसगढ़िया लइका हे। ओमन ला हव हव के ठगत रहिसे, जब तक हमन नहीं कहेन अब एला निकाल दे बाबू, तब तक नहीं निकालिस। शुभम भाई बर जोरदार ताली। हमर खाना के व्यवस्था देखने वाला भाई संजू चंद्रवंशी, हमर भाई पुष्पेंद्र वर्मा, पोषण वर्मा अउ ओकर पूरा टीम, ओकरो बर जोरदार ताली बजाओ। हमर आवास व्यवस्था देखने वाला हमर सागर साहू अउ ओकर पूरा टीम, ओकरो मन बर जोरदार ताली। अउ हमर देव थाना में बैठे बैगा सिरहा नो हे वो, ओकर नाम हे भूपेंद्र निर्मलकर। रात भर जागे हे, ओकर पिताजी के आज ऑपरेशन होवत रहिसे, वो किहिस मैं ओतिक व्यवस्था कर दे हूँ भैया, बूढ़ा देव जगा दूँ, मोर पिताजी इसने ठीक हो जाही। जोरदार ओकरो बर ताली। हमर डॉक्टर भाई मन दू झन, वो सेनानी चे भाई, अउ बहुत जीवपरा सेनानी हे। डॉक्टर देवेश वर्मा रात दिन दौड़थे, कब एकर पेट ला फोरथे, कब ओकर। जोरदार ओकरो बर ताली। अउ ओकर सहयोगी, ओकर संग में हमर का साहू, डॉक्टर सत्यजीत साहू, एकदम बढ़िया गोल मटोल हे, गोलैंदा भाटा, बड़ सुघर लइका हे, उहू सेवा दे हे। हमर चांदनी बहिनी, डॉक्टर चांदनी वर्मा आहे नहीं, कोन में हे? डॉक्टर चांदनी वर्मा, ओमन बहुत सहयोग करे यार, जोरदार बिना कहे ताली बजा दे। अउ पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन, जतका प्रदेश के जिला भर के सेनानी हे, चाहे वो सरगुजा जिला हो, रायगढ़ जिला हो, कोरबा जिला हो, बालोद जिला हो, धमतरी जिला हो, रायपुर जिला हो, ग्रामीण जिला हो, सब बर ताली बजा दे। अउ एडवांस में एक झन बर अउ ताली बजवाना चाहत, जेन हमर पुरखा देवता के मूर्ति कांसा टंगा, सोन चांदी ल मारा मत देख लेबे भैया। का नाम हे भाई के? मनोज भाई, मनोज कुर्रे अपन दंपत्ति के साथ में आए हे, एडवांस में ओकरो बर ताली बजा दो, ताकि ताली बजाहू तो खूबसूरत बनाही हमर बूढ़ा देव के मूर्ति। यार, अतेक जोर ले, महूं बहुत जोर ले बोलत हंव। हाँ, बोलिए ताली। मस्तुरिया जी के आखिरी लाइन के साथ अपन बात ल सिरवाहूं। अब मोर 10 मिनट होगिस होही। नहीं होय। अभी 1 मिनट होय। 9 मिनट बचे। जागव रे जागव बागी बलिदानी मन। धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। महाभूत भैरव लखनी, महाभूत भैरव लखनी, महामाया शीतला काली मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। अनाचार अन्याय गंजागे। हमन सोचत रहेन रावण राज में ज्यादा अत्याचार रहिसे, एकर राज में ज्यादा अत्याचार हो गे हे। कोयला घोटाला, जेन मन हमर मन के जमानत ला रद्द कराए बर भिड़े रहिसे छमिया चौरसिया, तेन खुद जमानत बर तरसत हे। अउ मैं सुने हंव भाई जी, रोज सात धार के आंसू रोथे। मैं डॉक्टर साहब ले एक दिन केहेंव, "चल ना डॉक्टर साहब, कहीं रहा है, चल देथन बपरी गरीबिन से मिले बर।" काबर कि हमन ला ईमानदारी पूछ लो भाई, मैं लबारी मारत हंव, कइसे जाने दिलीप? भांटो बरोबर सेवा करथे जेल वाला मन हमर मन। कइसे गा? करथे कि नहीं करे? भांटो बरोबर सेवा करथे नहीं? तो हाँ, थोड़ा ठीक से काम। तो वो बाप रे काबर मतलब सरेखा हे, थोड़ा सेटिंग हे ना एकर मन के, तो जाके ठीक करा ले। अनाचार अन्याय गंजागे, धरती में सब पाप बढ़ागे, लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। हमर लता बहिनी कहत होही मोर नाम ल नइ लीस कहिके। मैं ओकर गोड़ में मुड़ ल रख के पाँव परत हूँ। आज महिला क्रांति सेना वो भाषा ल लेकर के पहली बार दिल्ली के तख्त में जा करके आवाज बुलंद यदि कोई करे हे तो हमर लता राठौर बहिनी करे हे। ओकर पूरा टीम। अउ जतका छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन, 500 से ज्यादा सेनानी मन जेल भीतरी खुसर के लौटे हे, ओकरो बर शानदार ताली से स्वागत कर दो, अभिनंदन कर दो। विनोद भैया कहत रहिसे, तर्पण करे हन गा, रात में तरपे, तरपते न कहिके। हाथों गोड़ तो पिरावत हे। कैसे गा विनोद? अनाचार अन्याय गंधागे, धरती में सब पाप बढ़ागे, लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। अउ लहू ले महंगी तेलगू। एकरो सरकार में तेल गुड़ महंगी हे लहू ले, छत्तीसगढ़िया मन के लहू ले। अउ लहू ले महंगी तेल गुड़, डाकू भइगे व्यापारी मन, जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। आप सब बहुत धैर्यपूर्वक सुने, आलू भांटा चना दबा के खाए, कढ़ी भी एकदम जमा देव। मैं पूछत रहेंव, भातो सिरागे कहत रहिसे। आप सब लोग ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। जेन मन दू बार खाए हे, तेला तीसरा बार खाए के न्योता देवत हौं, अउ जेन मन तीन बार खाए, तेला चौथा बार खाए के न्योता देवत हौं। अनपचन नहीं होय, गारंटी बूढ़ा देव के। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। बुढ़ाल पेंता। एमा थोड़ा अउ वॉल्यूम ला बढ़ावा। बुढ़ाल पेंता। बुढ़ाल पेंता। बुढ़ाल पेंता। बहुत झन मन लगथे बुढ़ाल पेंता का हे? बुढ़ाल, बूढ़ा, पेन, देव, ता के सेवा, सेवा, जय हो, जय हो। ये गोंडी भाषा में ना भैया, ये गोंडी भाषा में। हमर ओ चीज, एला बुढ़ाल पेंता सेवा, सेवा किथन त थोड़ा सा लाज लागे सही करथे। जब गणेश मढ़ाथन, अउ वो मराठी मन जेन बात ल कथे, "गणपति बप्पा मोरया, उंजा वर्षे लवकर या", तब मजा आथे। आन के भाषा मिठाथे, छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़ी भाषा संसार के अंदर के भाषा, जब गोंडी बोले जाथे त तकलीफ होथे। बुढ़ाल पेंता, बुढ़ाल पेंता।